यह वीडियो केवल मनोरंजन के लिए है, इसका वास्तविकता से किसी भी प्रकार का संबंध नहीं है। हेलो, सीआईडी। ठीक है, पहुँचात हन। ठीक है, ठीक है, पहुँचात हन। हमन सीआईडी से हरन, तोरे नाम हरक राम ना हे ना? हाँ साहेब, मोरे नाम हे। कर रहेच ना? हाँ साहेब। हाँ, का केस होगे बता। का दुख ल गोठियाव साहब, हरक राम ना हे साहब, मोर सामान ल हरक दिस साहब, का दुख ल। ठीक है, ठीक है, हमन इन्वेस्टिगेशन करबो साहब, बता। आवा न बैठे साहब, आवा। हाँ, हाँ, बैठा, बैठा। बैठो साहब, बैठो। बता जी, का होगे? का दुख ल गोठियाव साहब, मोर घर म भारी कीमती सामान रहिस साहब। तेन ल साहब, काकर नजर लग गे साहब, मैं हलाकान हो गेंव साहब। ले, ले, दुख मत मना, हमन आ गे हन, केस ला हमन पूरा स्टडी करके सब ठीक कर देबो। मोर बाई ओ देखय, लइका देखय, लइका मोर चुमय साहब ओला। हाँ। अइसे खेलय गेंद बराबर। सुनत हस साहब? हाँ, हाँ। मोर बाई ह भी ओकर सपना देखय साहब। उहू हे करय साहब, काय करबे? मैं भारी परेशान हूँ साहब, मोर चीज ह गंवा गे हे, भारी अनमोल चीज हे साहब। का दुख ल गोठियाव साहब, मैं हलाकान हो गेंव। नाम हे हरक राम, हरक दिस साहब मोर सामान। का आप ही मन बताओ साहब। अइसे का चीज हे हरक राम, जेन हमन ला रायपुर से बलाए हस तहें, इतना बड़े, मतलब, का केस हे, वो का चीज हे ओहा? ओ ह साहब, ओ ह ना, मखना ताय साहब। ना, बाप रे, इतना बड़े वाकया होगे कर घर मा। मखना बस तो चोरी होय ना? ओकर लोवा ह तको। सर, मगर वो लोवा बस के ज्यादा दिक्कत हे सर। वो लोवा ला खोजना जरूरी हे सर। बहुत ज्यादा जरूरी हे। हाँ सर। चल ठीक है, इन्वेस्टिगेशन चालू किया जाए। दया कहाँ है? आने वाले हैं सर वो। आने वाला है? हाँ सर, आने वाले हैं। चल ठीक है, हमन केस ला स्टडी करत हवन, हमन ह पूरा जांच पड़ताल करबो, हमर पूरा टीम आने वाला है सीआईडी के, त हमन ला वो जगह ल दिखा कि कोन मेर होए वारदात ह। चल दिखाबे। चलो ना साहब। हाँ। चलो, चलो, चलो साहब, चलो। चलो, चलो। चल, चल, कति बर हे बता। सर, थोड़ा से डॉक्टर तारिका बलात हे, हाँ। थोड़ा से लैब में काम हे, मैं जात हूँ सर। ठीक है, ठीक है, जा। सर, मैं भी थोड़ा शर्ट बदल के आता हूँ सर। ठीक है, जा बदल के आ जा, जल्दी से आवे। हाँ। सर, दया तो आगे होते सर। अरे हाँ, दया आगे, वो फ्रेडी भी आगे। चल, चल, ठीक है। चले, ठीक। ए दिही मेर रिहिस साहब, अउ लोवा ह तो मेर रिहिस साहब। काय करबे साहब, मोर जिंदगी लूट गे साहब, काय दुख ल गोठियाव साहब, ओतेक ओतेक चीज ह गए साहब। मोर बाई ह बरी बनाए बर ले साहब, चोरी करके ले गे साहब। अब ए मेर के चोरी हो गए साहब, अब वो लोवा ह तको गए साहब, का दुख ल गोठियाव साहब, 1-1, 1.5-1.5 लाख के रही साहब। अब मोर सही गरीब आदमी साहब, मैं का दुख ल गोठियाव साहब। चल ठीक है, हमन इन्वेस्टिगेशन करत हन, त ओती बर साइड में बैठ जा। अभिजीत, इन्वेस्टिगेशन चालू करा। दया, त वो तरफ के गेट ला देख के आ, वो तरफ ले थोड़े कुछ आहे। सर, हाँ? मोर ख्याल से माँ कसम उही डाले भागे मौली दाई। हाँ, मौली दाई। मौली दाई उही डाले भागे होही। यहीं से भागे सर। पूरे दिखत माँ कसम, पाँव के निशान हे सर। उही मेर ले भागिस हे? हाँ सर, इही जगह ले भागे हवय सर। फ्रेडी? हाँ? चेक कर ओ जगह ला। अच्छा से चेक कर दूरबीन में। दया, ओती पर कुछ मिलिस हे? हाँ सर, थोड़ा मिलिस हे, मखना बीजा। मखना बीजा मिलिस हे? हाँ। रेडी, सैंपल बर लैब में भेजवा। अभिजीत, ओ तरफ के का हाल चाल हे भाई? ओती छोर बता ना सर, माँ कसम उही डाले भागे मौली दाई। हाँ। अउ मैं ना उही डाहर जात हँव मैं। ठीक हे ना, समारू कुकुर ला ला, समारू अउ चेक करवा ओती बर ला। हाँ, ठीक हे सर, अभी समारू कुकुर ला मैं धर के जात हँव। पूरा गैंग जाहू सर? पूरा, पूरा सब ला जाना हे। ठीक हे सर, चलो। Search, search. Sir. अरे एती ला रे कुकुर ला, ए मेर सुंघा ए जगह ला। ए जगह ला भगे हवय वो अपराधी हे, ओकर पैर के निशान दिखत हे। सर्च कर अच्छा से। सुंघ ना रे, सुंघ बे, सुंघ। चल, एती सुंघ। वो का सुंघे, साले बिस्कुट ला देबे। सुन रे, माँ कसम मोर दिमाग खराब। सुन रे, सुन रे, सुन रे। जल्दी सुंघा यार ओला। सुन रे। करो, इधर सर्च करा रे। सर, सर, सर। का होगे रे, का होगे? मोला अइसे लगथे कि ये मखना चोर एलियन हरय। हाँ। ये दे ओखर पैर के निशान हे। ये मन सब एलियन के पैर के निशान हे? यस सर। सर, सर, सर। हाँ। मैं ना ओ जना एक ठा चीज देखे हँव। का देखे? चल, चल, सर्च कर। ओ ना, ए दही हरा ही चीज ला देखे हँव मैं ह। एलियन के ना, ए, हाँ, हाँ, लगा तो हे, लगा दे, हाँ। चिन्हा। सर्च करा, सर्च करा। हो सकथे एलियने मखना चोर होही। होही सर, काबर कि ओकर गाड़ी बिल के निशान पूरा दिखत सर। अरे दाद रे, ओकर पहिया के निशान हे का ई मन? हाँ। दया, तैं का करत हस? व्यायाम करत हँव। हैं, व्यायाम करे ला आए हस कि तैं इन्वेस्टिगेशन करे ला आए हस? एलियन आही त मैं लड़हूँ सर। लड़बे? हाँ। ओकरे सेती बॉडी बनात हस। बॉडी बना। ठीक हे, लगे रही जिम में। सर, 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 सर। हाँ। ये हा, का होगे अभिजीत? का होगे? एला ना, हाँ, हाँ। एलियन मन खात रहिस सर, मोर ख्याल से नहीं, गांजा हो सकथे या तो फिर धनिया हो सकथे सर। हाँ। काबर कि ओमन हरियर हरियर दिखथे एलियन मन सर। हाँ, हाँ। तो ये ना, उही एमा के रस ल पीस होही ना, हरियर हरियर होगे सर। हाँ, हाँ, हाँ। वो ये सुखा गे सर। हाँ, हो सकथे, हो सकथे। लैब भेज, तुरंत लैब भेज। ये पूरा सुखसा होगे सर। हैं? सुखसा, सुखसा होगे सर। नहीं, चीख के देख ना थोड़ा। नहीं सर, ये कुछ धनिया देख, धनिया पता चल जाही। चीख के देखेन सर, पता नहीं हे का चीज हे। हाँ, बंदर क्या जानेगा अदरक का स्वाद सर, हम नहीं जानेंगे इसका स्वाद। अच्छा से सर्च कर, अच्छा सर्च कर मन ला। अच्छा से इन्वेस्टिगेशन करा, ये तरफ मोला लगथे कुछ संदिग्ध मिलही, कुछ ना कुछ। सर, सर। हाँ। मोला वो मेर कुछ चीज मिले हे, आ तो। चल तो चल, चल, देखो, चल। मोला लगथे इही मेर मखना रखे रहिथे। हाँ, लगत तो हवय। लगत हे जगह ल देख के इही मेर लुकाए रहिस होही। सर, सर। हाँ। मोर डौकी बलात कान ले बा। गाय गला ढिरना बइला गला। इन्वेस्टिगेशन पूरा होन दे, तब जाबे ना यार। अरे सर, मोर बहिरी मारथे डौकी हे। बहिरी मारथे? हाँ। तोर दुख दर्द सब मार सकथन जा। हाँ, जाथन सर। ठीक हे, तोर छुट्टी, हमन इन्वेस्टिगेशन करके आत हवन। हाँ। और कुछ जरूरत पड़ही तो कॉल करबो, तुरंत उठाबे, तुरंत आबे। नहीं, ठीक हे। सर, सर। अरे, का होगे रे? कइसे कर सर, सटक गे सर। अरे, सटक गे तो सटक गे सर। अरे, तैं का करत हस? चल, पकड़ सर। मैं यही करत हँव। चल, चल, पकड़। अरे, तैं का करत रहे ज्योति? कइसे सटक गे रहे? मैं इती बर सर्च करत रहेंव सर। सर, सर, मोला घर जाना हे, छुट्टी चाहिए। का होगे? काबर छुट्टी चाहिए? मोला खेत जाना हे, नींदे बर। नींदे बर जाना हे? हाँ। कतका देवत हे तोला निंदई मा? माई लोगिन मन के 110 रुपया अउ छोकरा पीला मन के 120 रुपया। तो भाई महूँ ला ले जा ना भाई। ए फ्रेडी, तोला एती बर 10 रुपया घंटा मिलथे ना, इधर से अच्छा चेक करते हैं। तैं हाँ, जा। तोर चक्कर में हूँ भाग जही नहीं तो तैं जा, जल्दी जा। सर। जा, जा। अच्छा से चेक करते हैं। सर, हाँ। अब हमन ला चेक तो होगे सर, भगे तो इही मन ले, पूरा कंफर्म होगे हे। रोड तो दिखत हे, ओकर पैर के निशान एती वाले पता चले हे। ये पूरा कांदी मन में पूरा ओकर पाँव के निशान हे सर, ये कांदी के ऊपर में छप गे हे। कांदी लैब ले आए हे ना रिपोर्ट। इही तरफ हे सर, वो देख सर। हाँ, चल। इही तरफ हे। हाँ सर। चल, follow me। Don't you see? अबे अतना पैसा ल कहाँ करेचबे? अबे पहिने तेन का रे चश्मा। ते कतना के भाई? अरे यू भैया, ये तो 2-2 हजार का चश्मा हे। 2-2 हजार के बस हमर गाड़ी बस अउ लेना हे। हाँ, त सुन ना, हमन आधा आधा बांट लेथन पैसा ला। हाँ, अब आधा आधा बांटबो दुनों कोई। हाँ। ओकर बाद गाड़ी वाड़ी लेबो। हाँ। अउ ले दारू वारू पीबो, जुआ उआ खेलबो दीपावली मा। हाँ। अउ बची तेला बैंक मा डाल देबो। शादी घलो करबो। अबे तो खोजे वोजे ल तो लगही का? अरे नहीं लगे, वो तो है गाँव मा। हवय ना? ता जी। अच्छा ठीक है, शादी कर लेबो। हमन चोरहा तो चोरहिन। हाँ। मिल जाई डौकी। सही है, मजा। Lost beyond the edge, planning what to say. It kills me not to know, but yet I carry on. Letting go of safety, holding on. अच्छा, अच्छा। यार, हमन दो हाथ। पकड़ लो सर, पकड़ लो, पकड़ लो हमन ला। नहीं पकड़े हस रे? Yes sir. बने करे। पकड़ ले। हमन ला काबर पकड़त हस सर, हमन तो नोहन। हाँ। हमन नोहन। सही बात। अउ कोई होही, उमन ला जाके पकड़ाओ। अही हरे। कंफर्म बतात हूँ, इही मन हरे। नोहन सर, हमन नोहन। अही मन हरे सर, अही है। ये बता, हमन शरीफ आदमी हन। कोहड़ा के रंग कइसने होथे? कोहड़ा के रंग कइसने होथे? पीला। पीला रहिथे। हाँ, मतलब इहीच मन हरे। हाँ। 10 मजीद में गवा। हमन चोर नोहन सर। नोहन। हाँ। तुम्हर खिलाफ हमन केस कर देबो। केस करबे? केस कर देबो, हाँ। केस करबे, हाँ? केस करबे, केस करबे, केस करबे। एक तो चोरी ऊपर से सीना चोरी। गलती हो गई सर, गलती हो गई सर। चोरी, ओकर बाद भी केस करबे। दया कहाँ है, दया? अरे, दया कांदी लुए ल चल। कांदी लुए ल गे सर। अरे, अभी दया रहितिस त एकर मया कर दे रहितिस। पूरा दही कर दे। अब पूछव सर, हमन बता देबो का करेन तेला बात। हाँ, चल, चल, बता, बता। दया ल फेर बलाबो हमन, हाँ। मत बला। बात बता, मखना तुमन चोरा हव? हाँ, हमी मन चोराए हन। पैसा? पैसा कहाँ है? पैसा कहाँ है, हमन बतावत हन। ओकरे चश्मा ले हन, ओला 1 लाख म बेचे हन सर। गुनाह कबूल कर ले। हाँ सर। चल थाना। एक मिनट सर। का हो गए? वो हुआ ओखर साथ में गुनाहगारी। कौन हा? ए हा। डोमी, तू भाग जा, तू भाग जा। अरे, एकर साथी का ए हा? हाँ। हाँ, ओला तो उसने ले, पा के लेग, अच्छा। चल, चल। Yes sir. चल। ये मला सब्सक्राइब करे बर बोल ना। हाँ अभिजीत, संगवारी हो, अगर ये वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दव अउ अपन दोस्त मन से सबसे ज्यादा शेयर कर दव एला, ताकि सब तक पहुँच जाए। काबर कि हमन किसनहा बेटा अन, धान वाला, ये दे धान ला देख सकथव, हमर खेत हवय पीछू म, मतलब ये नो है, ओकर 4, 6, 8, 10, 15, 20 खेत ओ पार। छोटे से। छोटे से। टेपरी। टेपरी है, वो हमर खेत है। ये हमर किसान। हाँ, यही हमर आजीविका के साधन है। त चैनल म लाल कलर के बटन है, ओला सब्सक्राइब कर दव अउ कमेंट करके कुछ ना कुछ बतावा, कम से कम अपन नामे लिख दव, अउ कुछ नहीं त। चश्मा देख के हंसाव। कम से कम ये बेचारा बादल के मेहनत बर तुमन ह लाइक अउ शेयर अउ कमेंट, सब्सक्राइब सब कुछ कर दव। बादल, हाथ ऊपर। हाथ ऊपर कर दे बादल। हाँ, ये बात, जा तू। देखे, बहुत बहुत होशियार है। बहुत होशियार। ठीक है, धन्यवाद। ये हमर पूरा टीम है, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जवान, जय किसान।